पृथ्वीनारायण शाहयात हाथ्या ब्यूम्ह वीरांगना कीर्तिलक्ष्मीया झ्वाता किपुली। किपूया गौरव वीरांगना कीर्तिलक्ष्मीया झ्वाता किपू थ्यंगु दु। स्वनिगलय् राज यायेगु तातुनाः नेपाः एकीकरणया नां बियाः बाइसय् चौबिसय् राज्य त्याकाः उगु इलय् किपू आक्रमण याःम्ह गोर्खाया जुजु पृथ्वीनारायण शाहयात कीर्तिलक्ष्मीं याकःचां हाथ्या ब्यूगु इतिहास न्यने दु। किपू त्याकेगु निंतिं पृथ्वीनारायण शाहं 12 दँ तक किपू लिसे लडाइँ यात। 12 दँ दुने आपालं युद्ध जुल, तर स्वंगू ततःधंगु युद्ध जुल। स्वक्वःगु तःधंगु किपू व गोर्खा युद्धय् मिजंया भेषय् भैरव सिंह जुयाः वीरता कथं युद्ध याःम्ह छम्ह मिसा वीरांगना कीर्तिलक्ष्मी खः धकाः धयातःगु न्यने दु। उम्ह हे कीर्तिलक्ष्मीया झ्वाता शनिबाः किपुली थ्यंगु दु। पृथ्वीनारायण शाहया गोर्खा राज्य लिसे ल्वानाः किपूया निंतिं वीरता न्ह्यब्वःगु लुमन्तिइ वीरांगना कीर्तिलक्ष्मीया झ्वाता पलिस्ताया ज्याखँ न्ह्याःगु सम्बन्धित पक्षं धाःगु दु। बागमती प्रदेश सांसद लिसें पुलांम्ह मन्त्री पुकार महर्जनं 16,66,953 व 64 तक्का दां कीर्तिलक्ष्मीया झ्वाता निर्माणया निंतिं विनियोजित यानादीगु खः। कीर्तिलक्ष्मीया झ्वाता येँया सितापाइला रामकोटय् दय्के ज्या जुयाच्वंगु खःसा शनिबाः किपू नगरया थीथी त्वाःया बाजाखलःत उगु थासय् थ्यंकाः जात्रा यानाः कीर्तिलक्ष्मीया झ्वातायात किपू थ्यंकूगु खः। सितापाइलां किपूया 10 वडा तांलँचा थ्यंकाः कीर्तिलक्ष्मीयात जात्रा यानाः किपू नगर चाःहीकाः किपूया 1 वडा बाघभैरव देगः परिसरय् थ्यंकूगु खः। थुम्ह किपूया गौरव वीरांगना कीर्तिलक्ष्मीया झ्वाता आःयात अस्थायी रूपं बाघभैरव देगःया पूर्वया ध्वाखाया पिने पलिस्था याइगु जूगु दुसा थुम्ह कीर्तिलक्ष्मीया झ्वातायात स्थायी रूपं किपू नगरपालिका 10 वडा ल्याबोरेटरी स्कुल लिक्क किपू दुहां वयेगु लँपुइ आकर्षक ध्वाखा दय्काः उगु ध्वाखाय् पलिस्था यायेगु आजु तयातःगु दु। वीरांगना कीर्तिलक्ष्मीया झ्वाता काः वनेगु झ्वलय् बागमती प्रदेश सांसद लिसें पुलांम्ह मन्त्री पुकार महर्जन, किपू नगरपालिकाया नगर प्रमुख कृष्णमान डंगोल लिसें किपू नगरया जनप्रतिनिधिपिं, सम्पदा संस्कृति ह्यःमिपिं लिसें थीथी त्वाःबाःया बाजागाजा लिसें जनसमुदायपिनिगु उपस्थिति दुगु खः। कीर्तिलक्ष्मी झ्वाता निर्माण उपभोक्ता समितिं कीर्तिलक्ष्मीया म्हसीका लिसें थीथी खँया जानकारी ब्यूगु दु। गथे कि नेपाल सम्बत 868 भाद्र शुक्ल कुन्हु चन्द्रागिरी गोर्खाली थाना तये हल। नेपाल सम्बत 874य् किपू मिया वालय् त्यंगु बुँइ गोर्खालीतय्सं मि तयाबिल। नेपाल सम्बत 880 जेठ शुक्ल दशमी खुन्हु गोर्खा सैनिकं किपुली हमला याःबलय् गोर्खा सैनिकया काजि कालु पाण्डेया छ्यं ध्यंगु। नेपाल सम्बत 885 आश्विन बदि 6 खुन्हु निक्वःगु खुसि किपुली हमला याःबलय् पृथ्वीनारायण शाहया किजा सूर्यप्रताप शाहया मिखा तछ्याःगु। 6 महिना किपुली नाकाबन्दी लिपा नेपाल सम्बत 886 चैत्र 3 बुधबाः खुन्हु किपूया गःपःखाया ध्वाखा चाय्कल। अले चैत्र 27 गते शनिबाः खुन्हु ल्वापु यानाः गोर्खा सैनिकं किपू मिया म्ह्याय्, न्हाय्पं व म्हुतुसि ध्यन। झी पुर्खां कनातःकथं किपूया म्ह्याय्मचा वीरांगना कीर्तिलक्ष्मीया नेतृत्वय् 12 दँ तक लडाइँ जुलं नं सुनानं मिसा धकाः म्हमस्यूगु व कीर्तिलक्ष्मीं ख्वाः स्यूगु स्वयाः जक मिसा धकाः म्हसीका काल। गोर्खा सैनिकं कीर्तिलक्ष्मीयात ज्वनाः लसपस याये त्यंगुलिं कीर्तिलक्ष्मी थवंथवं सिनावन। किपूया नेत्री जुयाः ल्वाःम्ह कीर्तिलक्ष्मीया गनं इतिहासय् नां तकं मदय्क हुइगु कुतः जुल। दसिया रूपय् यलया मूलचुकय् नेपाल सम्बत 882 या जुजु रणजित मल्लया ताम्रपत्रय् साक्षी कीर्तिलक्ष्मी सिंहया नां उल्लेख दु। कीर्तिलक्ष्मी ख्वाः सिलीगु बुंगाः अमलसे फल्चाया ल्यूने आःतकं सुरक्षित दनि। कीर्तिलक्ष्मीया नामं न्हापांगु उपन्यास हृदयचन्द्र सिंह प्रधानजुं च्वयादिल। बासुपासां च्वयादीगु कीर्तिलक्ष्मीया उपन्यास फिल्म जुयाः पिहां वये धुंकूगु दु। येँया किपू क्षेत्र ल्याः 10 या प्रत्यक्ष निर्वाचित प्रदेश सांसद व पूर्व पर्यटन व संस्कृति मन्त्री पुकार महर्जनजूपाखें विनियोजित दामं 6 फिट धलौतया कीर्तिलक्ष्मी झ्वाता कलाकार महेश तुलाधरं दय्‌कूगु खः। थुकिया स्केच चित्रकार योगेश महर्जनं च्वयादीगु खः।